सांग मैंने देखो मो बेबी केते प्रकार रोसे करी मत देछि एटी मोटे देखे दियो। हाँ वेरी गुड। देखो सांग मैंने आज आइटम होची भात आंबो आउरे भेंडी भजा ए डाली। आपण माने तो केबे आंबो खाइ नथिए हम बेबी एमती रोसे करछि तो आपण माने केबे देखि नथिए सांग माने। आ एमती स्टाइल बेंगलोर तो केबे आपण माने खाइ नथिए जदि खाइ छन बोली कल कमेंट करो। मो बेबी के खुशी होची मु आंबो काटी दीची बोली कि मु काटनी सांग माने से काटी से गाणी देखो से केते खुशी होची आंबो खाया पे। आपण माने तो आंबो केबे खाइ नथिए।